गुरुगान क्लासेस को आपण मन स्वागत जनावि केमी अच्छे पाने आशा कर समस्त भल थी। आज आम देखा जाऊे रासायनिक प्रतिक्रिया समीकरण पार्ट 3 पार्ट 1 और पार्ट 2 वीडियो करा दि जाइए। जी देखना सी डिस्क्रिप्शन लिंक अच्छे सी जाइए देखिबार। आज आम देखिए विस्थापन प्रतिक्रिया, द्वैत विस्थापन प्रतिक्रिया, जारण विजारण प्रतिक्रिया, संख्यारण सढ़ावस्था। प्रथम आज देखिए विस्थापन प्रतिक्रिया। जो रासायनिक प्रतिक्रिया अधिक प्रतिक्रियाशील मौलिक कम प्रतिक्रियाशील मौलिक को तार जैविक विस्थापित कर निजिता जगह अधिकार करे ताको विस्थापन प्रतिक्रिया कहुए। माने अधिक प्रतिक्रियाशील मौलिक कम प्रतिक्रियाशील मौलिक को तार जैविक ताको विस्थापित कर ता जगह अधिकार करिबो। उदाहरण जिंक प्लस कपर सल्फेट गिव्स राइज टू जिंक सल्फेट प्लस कपर। एठारे अधिक प्रतिक्रियाशील मौलिक होउची जिंक, कम प्रतिक्रियाशील मौलिक होउची कपर, आ कपर रो जैविकटा होउची कपर सल्फेट। तो डेफिनेशन अनुसार अधिक प्रतिक्रियाशील मौलिक जिंक कम प्रतिक्रियाशील मौलिक कपर को ता जैविक कपर सल्फेट रो विस्थापित करी निजे ता जगह अधिकार करिबो। तेणु एठारे उत्पाद सृष्टि होला जिंक सल्फेट, जिंक कपर को बाहर कर सृष्टि कला जिंक सल्फेट, आउ कपर अलग हो गला। बुझा पड़ा। लेड प्लस कपर क्लोराइड गिव्स राइज टू लेड क्लोराइड प्लस कपर। एठारे अधिक प्रतिक्रियाशील मौलिक होउची लेड, कम प्रतिक्रियाशील मौलिक होउची कपर। तेणु लेड कौन करिवो कपर को तार जैविक कपर क्लोराइड रू विस्थापित करी निजे ता जगह अधिकार करिवो। तेणु सृष्टि है लेड क्लोराइड, कपर बाहरी गला। बर्तमान देखिए द्वैत विस्थापन प्रतिक्रिया। जो रासायनिक प्रतिक्रिया प्रतिकारक दुईटी मध्य आयन विनिमय घटी थाए से रासायनिक प्रतिक्रिया को द्वैत विस्थापन प्रतिक्रिया कहुए। तर अर्थ होची प्रतिकारक दुईटी मध्य आयन विनिमय घटी नुआ उत्पाद सृष्टि हब। उदाहरण होची सोडियम सल्फेट प्लस बेरियम क्लोराइड गिव्स राइज टू बेरियम सल्फेट प्लस सोडियम क्लोराइड। एठारे Na2SO4 प्रतिकारक सोडियम प्लस आयन Na प्लस सल्फेट 2 माइनस आयन SO4 2 माइनस आयन अच्छी। सेहीपरि बेरियम क्लोराइड रे Ba2 प्लस अच्छी Cl माइनस अच्छी। तो ये दुईटी प्रतिकारक मध्य आयन विनिमय घटो जपरी Na प्लस जीव Cl माइनस पाखक, Ba2 प्लस जीव SO4 2 माइनस पाखक जाई सृष्टि हम बेरियम सल्फेट आउ सोडियम क्लोराइड। तो यह हूँ द्वैत विस्थापन प्रतिक्रियार उदाहरण। बुझा पड़ा। बर्तमान देखिए अवक्षेप। जो पदार्थ जल द्रवणीय नुहे से अद्रवणीय पदार्थ को अवक्षेप कहते। माने जो पदार्थ जल में मिसी पारुनी संपूर्ण रूपे ताको अवक्षेप कहते। तापर देखिए अवक्षेपण प्रतिक्रिया। जो रासायनिक प्रतिक्रिया अवक्षेप सृष्टि हुए ताको अवक्षेपण प्रतिक्रिया कहुए। उदाहरण होची पूर्व उदाहरणटा ही हम अवक्षेपण प्रतिक्रियार गोटे उदाहरण। जमीक सोडियम सल्फेट प्लस बेरियम क्लोराइड गिव्स राइज टू बेरियम सल्फेट प्लस सोडियम क्लोराइड। एठारे सोडियम सल्फेट सहित बेरियम क्लोराइड मिसला परे धला रंगर बेरियम सल्फेट सृष्टि हम जहाँकि गोटे अवक्षेप जहाँकि पानी रे संपूर्ण रूपे मिसी पारे नाही। किंतु सोडियम क्लोराइड लुण पानी रे मिसिकी आसीजिवो से साइड लिखाई AQ। किंतु बेरियम सल्फेट पानी न मिसिया जोगु ता एक अवक्षेप होइथिबारु ता पाखे लिखाई S माने सॉलिड ता पानी रे द्रवीभूत नुहे ता एक अवक्षेप। बुझा पड़ा। तो यह एक अवक्षेपण प्रतिक्रियार उदाहरण मध्य हब। एक द्वैत विस्थापन प्रतिक्रिया मध्य हब आ अवक्षेपण प्रतिक्रियार उदाहरण मध्य हब कहीं एटार अवक्षेप सृष्टि है। बुझा पड़ा। बर्तमान देखिए जारण विजारण। जारण जदि एक पदार्थ रासायनिक प्रतिक्रिया समय ऑक्सीजन लाभ करे किंबा हाइड्रोजन हराए ताले आम कहवा पदार्थटी जारित है। आउ सही रासायनिक प्रतिक्रिया को जारण प्रतिक्रिया बोली कहवा। उदाहरण होची कपर को जिते बेले आम ताप देबा ताहा वायु सहित प्रतिक्रिया करियो। वायु अच्छे अम्लजान तो कपर अम्लजान सह प्रतिक्रिया करी सृष्टि करियो कपर ऑक्साइड। एठारे कपर ऑक्सीजन सहित मिसी सृष्टि कला कपर ऑक्साइड। जेहेतु कपर सहित ऑक्सीजन मिसिला तो आम कहि परिबा जे कपर जारित हैला। जेहेतु कपर ऑक्सीजन लाभ करी कपर ऑक्साइड हैला तो यह हूँ एक जारण प्रतिक्रियार उदाहरण और एठारे कपर जारित हैला। देखिए विजारण। जदि एक पदार्थ रासायनिक प्रतिक्रिया समय ऑक्सीजन हराए किंबा हाइड्रोजन लाभ करे ताहले आम कहवा पदार्थटी विजारित हैला। सही रासायनिक प्रतिक्रिया को विजारण प्रतिक्रिया बोली कहवा। पूर्व
ବାଦାମୀ ରଙ୍ଗର କପରକୁ ତାପ ଦେବା ଦ୍ୱାରା ତା ଅକ୍ସିଜେନ୍ ସହ ପ୍ରତିକ୍ରିୟା କରି କଳା ରଙ୍ଗର କପର ଅକ୍ସାଇଡ୍ ସୃଷ୍ଟି କରିଥିଲା। ଏହି କଳା ରଙ୍ଗର ତାପିତ ଥିବା କପର ଅକ୍ସାଇଡ୍ ଉପରେ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ଗ୍ୟାସ୍ ପାସ୍ କଲେ ତାହା କପର ଆଉ ଜଳରେ ପରିଣତ ହୋଇଥାଏ। ଏଠାରେ କପର ଅକ୍ସାଇଡ୍ ଅକ୍ସିଜେନ୍ ହରାଇ କପରରେ ପରିଣତ ହେଲା। ତେଣୁ ଆମେ କହିବା ଯେ ଏଠାରେ କପର ଅକ୍ସାଇଡ୍ ବିଜାରିତ ହେଲା। ବୁଝା ପଡ଼ିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା ଜାରଣ ବିଜାରଣ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ଯଦି ଏକ ରାସାୟନିକ ପ୍ରତିକ୍ରିୟାରେ ଗୋଟିଏ ପ୍ରତିକାରକ ଜାରିତ ହେଉଥିଲା ବେଳେ ଅନ୍ୟ ଏକ ପ୍ରତିକାରକ ବିଜାରିତ ହୁଏ ତାହେଲେ ସେ ପ୍ରତିକ୍ରିୟାକୁ ଆମେ ଜାରଣ ବିଜାରଣ ରାସାୟନିକ ପ୍ରତିକ୍ରିୟା ବୋଲି କହିବା। ଉଦାହରଣ ହେଉଛି ସେ ପୂର୍ବ ଉଦାହରଣଟି ହିଁ। କପର ଅକ୍ସାଇଡ୍ରେ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ପାସ୍ କଲେ ତାହା କପର ଆଉ ଜଳରେ ପରିଣତ ହୋଇଥାଏ। ଏଠାରେ କପର ଅକ୍ସାଇଡ୍ ଅକ୍ସିଜେନ୍ ହରାଇକି କପରରେ ପରିଣତ ହୁଏ ଆଉ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ଅକ୍ସିଜେନ୍ ଲାଭ କରି ଜଳରେ ପରିଣତ ହୁଏ। ଏଠାରେ କପର ଅକ୍ସାଇଡ୍ ସହିତ ବିଜାରଣ ହେଉଛି ଆଉ ହାଇଡ୍ରୋଜେନ୍ ସହିତ ଜାରଣ ହେଉଛି। କାହିଁକିନା କପର ଅକ୍ସାଇଡ୍ ଅକ୍ସିଜେନ୍ ହରାଇଲା, ଅକ୍ସିଜେନ୍ ହରାଇଲେ ତାହା ହେଉଛି ବିଜାରଣ। H2 ଅକ୍ସିଜେନ୍ ଲାଭ କଲା, ଅକ୍ସିଜେନ୍ ଲାଭ କଲେ ତାହା ହେଉଛି ଜାରଣ। ତ ଏଠାରେ ଉଭୟ ଜାରଣ ବିଜାରଣ ଉଭୟଟି ହେଲା। ତ ଆମେ କହିପାରିବା ଯେ ଏହା ଏକ ଜାରଣ ବିଜାରଣ ରାସାୟନିକ ପ୍ରତିକ୍ରିୟା। ବୁଝା ପଡ଼ିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା ସଂକ୍ଷାରଣ। ଯେତେବେଳେ ଏକ ଧାତୁ ତାକୁ ଘେରି ରହିଥିବା ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକ ଯଥା ଜଳୀୟ ବାଷ୍ପ, ଅମ୍ଳଜାନ, ଅମ୍ଳ ଇତ୍ୟାଦି ସହିତ ରାସାୟନିକ ପ୍ରତିକ୍ରିୟା କରେ ସେତେବେଳେ ଧାତୁଟିର ଧୀରେ ଧୀରେ କ୍ଷୟ ଘଟେ। ଏହି ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ସଂକ୍ଷାରଣ ବା କ୍ରମକ୍ଷୟ ବୋଲି କୁହାଯାଏ। ତାର ଉଦାହରଣ ହେଉଛି ସିଲଭର ଉପରେ ପଡ଼ୁଥିବା କଳା ରଙ୍ଗର ଆସ୍ତରଣ, କପର ଉପରେ ପଡ଼ୁଥିବା ସବୁଜ ରଙ୍ଗର ଆସ୍ତରଣ। ଲୁହା ମଧ୍ୟ ବାୟୁ ସହିତ ହେଉ ବା ଜଳ ସହିତ ହେଉ ପ୍ରତିକ୍ରିୟା କରି କଳଙ୍କି ସୃଷ୍ଟି କରେ। ଏସବୁ ସଂକ୍ଷାରଣର ସବୁ ଉଦାହରଣ। ସଂକ୍ଷାରଣ ଏକ ଗୁରୁତର ଅବସ୍ଥା। ଲୁହାରେ କଳଙ୍କି ଲାଗିବା ଯୋଗୁଁ ଆମ ଦେଶର ପ୍ରତିବର୍ଷ ବହୁତ କ୍ଷତି ଘଟିଥାଏ। ଲୁହାର ଜାହାଜ ହେଉ, ଲୁହାର ବ୍ରିଜ୍ ହେଉ, ଲୁହାର ବାଡ଼ ହେଉ, ଏସବୁ ଜିନିଷ ଲୁହାରେ ତିଆରି ହୋଇଥାଏ। ପ୍ରତିବର୍ଷ ଏହାକୁ ବଦଳାଇବା ପାଇଁ ଅନେକ ଅର୍ଥ ଖର୍ଚ୍ଚ ହୁଏ। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା ସଢ଼ା ଅବସ୍ଥା। ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ବହୁତ ସମୟ ରହିଯିବା ଦ୍ୱାରା ତାହା ଜାରିତ ହୋଇ କିମ୍ବା ବାୟୁ ସହିତ ପ୍ରତିକ୍ରିୟା କରି ସେଥିରୁ ରହଣିଆ ଗନ୍ଧ ବାହାରେ, ତାହାକୁ ସଢ଼ା ଅବସ୍ଥା ବୋଲି କୁହାଯାଏ। ତାପରେ ଦେଖିବା ପ୍ରତିଚାରକ। ଯେଉଁ ପଦାର୍ଥ ଜାରଣକୁ ନିରୋଧ କରେ ତାକୁ ପ୍ରତିଚାରକ କୁହାଯାଏ। ଆଉ ପ୍ରତିଚାରକ ଦ୍ୱାରା ଜାରଣ ପ୍ରତିକ୍ରିୟା ମନ୍ଥର ହୁଏ। ଏହି ଜାରଣ ପ୍ରତିକ୍ରିୟାକୁ ମନ୍ଥର କରିବା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥକୁ ବାୟୁ ରୋଧୀ ଜାଗାରେ ରଖାଯାଇଥାଏ। ସେହିପରି ଚିପ୍ସ ଉତ୍ପାଦନକାରୀମାନେ ଚିପ୍ସ ପକେଟ୍ ମଧ୍ୟରେ ନାଇଟ୍ରୋଜେନ୍ ଗ୍ୟାସ୍ ମିଶାଇଥାନ୍ତି, ଯାହାଫଳରେ ନାଇଟ୍ରୋଜେନ୍ ଗ୍ୟାସ୍ ଏକ ପ୍ରତିଚାରକ ଯାହାକି ଜାରଣ ପ୍ରତିକ୍ରିୟାକୁ ମନ୍ଥର କରିବ। ଏହିପରି ଭାବରେ ଆମେ ପ୍ରତିଚାରକ ମିଶାଇକି ଜାରଣ ପ୍ରତିକ୍ରିୟାକୁ ମନ୍ଥର କରିପାରିବା। ବିଭିନ୍ନ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥକୁ ଅଧିକ ସମୟ ଯାଏଁ ରଖିପାରିବା। ବୁଝା ପଡ଼ିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଥମ ପାର୍ଟ ସରିଯାଇଛି। ଦ୍ୱିତୀୟ ପାର୍ଟ ବିଷୟରେ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ଲାସ୍ରେ ଆଲୋଚନା କରିବା। ଯେଉଁମାନେ ନୂଆ ଆସୁଛନ୍ତି ସେମାନେ ଏ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଆଉ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଘଣ୍ଟି ବଟନ୍ଟିକୁ ଦବାଇ ଦିଅନ୍ତୁ। ରହିଲି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଭଲରେ ରୁହନ୍ତୁ, ଅନ୍ୟକୁ ମଧ୍ୟ ଭଲରେ ରଖନ୍ତୁ।